गडेर माई सामकी माता। हा, सामक्यारी समाधी स्थळ शक्तिपीठ उमरीगड। महंत हमारो दादाराव महाराज, हमारो मामा हिरामन मांडुळे आणि झांजवादक लवू राठोड आणि नगारावादक अकोस राठोड आणि कोणी? थाळीवादक हमारो दादाराव मामाच पिला टेलर उमरीगड, उत्तम राठोड पोहरादेवी, बाबाराव पवार उमरीगड, अर्जुन कुमार उमरीगडेरो, ते आज दिवाळी निमित्ताशी आपणे समोर राजेश महाराज। राजेश महाराज हमारो उमरीगडेरो। और आज बेटे माता पिता हमें सहकार मदत करेवा, सहकारी मित्रमंडळ उमरीगडेवा आणि आपणे समोर वेळेवाकडे भजन गाया। भजनेम कमी जास्त चुकबिली वेजाय, बेटी माता पिता कंदी माफी मांगन लगेच आपणे कार्यक्रम सुरुवात करियो। सेवादास महाराज की, महाराज की, सती सामकी माई की, आमुलाल महाराज की, महंत दादाराव महाराज की, नंदिकेश्वर महाराज की, बोलो रे भाई साधु संत। सगुणा। सर्वप्रथम सगुणा माता लानसे कुणसे कार्य सिद्धीन जायनी। जायनी महाराज, जायनी। आज बेटे मार माता पिता भाई भक्तजन, हा। हमारी काकी दादी मामी नानी आमल्या करेवाळी। वा, वा। अच्छा, तर अमृतवाणी सुनाई। शाबास। अब आपण दी कडवे बाई गणपतीन बलावता लगेच भजनेन सुरुवात करेल। वा रे वा, गणपतीन बलावं लाग। ओ नाम से कुणसी कार्य सिद्धीन जायनी। जायनी, जायनी। कारण दीच कडवे बलायचं आपणे। वा रे वा, वा, वा। गणपती रे। गणपती तो हाक मारू मने भावेती। वा, वा, वा। सुनेवाळाने हाक मारतो मने भावेती प्रभु। हा। सागरे माई हमार ना धोका खारी छे। वा रे वा। एक तारी बिना परिवार कोई निभावणो छेनी। छेनी, छे। एक खरा कण संत पर आपणो, हा। संत जेठालाल महाराज सामकी माता। वा, वा। ई पारधी पार निभावणो बापो। हा। काळे मतार मग चुक मिल तार पदरे माई ले जायचं। वा रे वा। शिव पार्वती। वाते प्रभु। वा, वा, वा। तार गळेर माई फुलेरी माळ छ। फुलेरी माळ छ। सागरे माई हमार नाव झोकान खावा। हा, हा। एन परली बात तार बिना कोई नी बाळो छे, कोई नी बाळो छे, कोई नी बाळो। अतरा बोलतानी। वा, वा, वा। अब आपणेन, हा, हिरा मार लगे भजने सुरुवात करे छे। शाबास। कारण भजन काई केरो छे? काई केरो? तारे बागडी राजो हिरा मोती सेवा भावे। तारे पागडी शोभा हिरा मोती सेवा भाया रे। हा। याडी जगदंबा बोलत होती। वा, वा, वा। खरोखर आज अनमोल भविष्यवाणी केगो ये बोल वचन। वा रे वा। सेवादास महाराज, जेतालाल महाराज, हा, ये बंजारा समाज कुलदैवत छे। कुलदैवत छे। असो कार्य करगो प्रभु। हा। ते काई केलो भजन। वा रे वा। हे जगदंबा देवी। जगदंबा देवी बोलत होती। वा, वा, वा। भक्तीम सात दिन याडी तोन सती। सती। खरोखर मने भाईती भक्ती किदो प्रभु परमात्मा। वा, वा, वा। आज तू संत बंजारा कुलदैवत छी, तारे बिना पान हाले नी। पान हाले नी। हजारी खाने बाबा तो। चारी खंडे भा तो भेरई। वा, वा, वा। चारी वडी फरो पण हर कोनी आई। आहा। याडी जगदंबा लगे शक्ती प्रभु परमात्मा। वा रे वा वा। खरो का अखंड भक्ती किदो नी, असो कार्य करगो ती, निरंकारी ब्रह्मचारी प्रभु। वा रे वा। तार सारखे नी आवडो छेनी। छेनी छे। अंगुजी कार्य काई किदो? हा। सारी गोरा बाला। हिरामन भाऊ। वा, वा। तारी गोर बंदा तो हाक मार प्रभु। शाबास। तार बिन हमेन 22 प्रांतेर माई तार बिन आधार छेनी। आधार छेनी। क्या भाजे ताबे संत जगेर माई छेनी। छेनी, छेनी बाबा। खरोखर मने भाई तम भक्ती करगे। वा रे वा वा। बोले जसा चाले त्याचे मनाई बोले। आव रे। आज तम बोल गया जगेर 22 प्रांत मारो नाम छ प्रभु। नाम छ रे नाम। तमार ऊपर फिटाळो छेनी। छेनी, छेनी। ए बोला ऊपर तो। परभोग। वा रे वा वा। जागृत देवत बेटे दसासी। आहा। दुःख तू धुळी डांगर घाटावलो छी। शाबास। अन खरोखर हाटा मेलो छी। वा रे वा वा। तो जो कार्य करगो परभोग। आहा। तारू कन खरोखर फिटेवाळ छेनी। छेनी, छेनी, छेनी। माहित प्रांतेर माहित एक दासे संत पुन्हा मळेवाळ छेनी। मळेवाळ छेनी। कारण चालू विषय पाहिजे बक्षीस आपणे। महंत दादाराव महाराज उमरीगड हमारो मामा। ओर सामुती 51 रुपया सप्रेम भेट। आणि अर्जुन कुमार छोरा बंजारा, अर्जुन बंजारा यूट्यूब चॅनल हमारो साळो अर्जुन कुमार जाधव ओर सामुती 101 रुपया सप्रेम भेट। आणि राजेश महाराज ओर सामुती 51 रुपया सप्रेम भेट। आणि विजय नरसिंग चव्हाण फुलवाडी ओर सामुती 51 रुपया सप्रेम भेट। आणि पप्पू चव्हाण गांधीनगर 11 रुपये। आता ये बेटे माता पिता समजून ये चालू विषय आपणे बक्षीस आहे। धन्यवाद। आता बोलताना लगेच आपणे कार्यक्रम सुरुवात। असे सदा अरे परिवार। असे संत सगेर माई, 22 प्रांतेर माई छेनी। छेनी, छेनी। बोले जसा चाले त्याचे वंदावे पाऊले। वा, वा, वा। अनमोल वचन भविष्यवाणी केगे प्रभू। केगे, केगे बापू। कोणे सारख्या उकार फिटाळो छेनी। वेवाळो छेनी। वेवाळो बी छेनी। छेनी बापू। आज आपणो बोल वचन भविष्यवाणी जे केगो प्रभू अखंड संत आपणो। अरे वा, वा। जेतालाल महाराज। हा। ओसो संत सुद्धा मळेवाळो छेनी। छेनी बापू, मळेवाळो छेनी। हिरा। वा, वा। अरे बोल वचन अशी बात काई केगो सांगे रे बात। हा। अरे साक्षात कलियुगे माई घडरी छ रा। अरे वा, घडरी छ रे बापू। ओर उपकार फिटाळो छेनी। छेनी, छेनी, छेनी। उपकार खरोखर फिटाळो छेनी, भजन काई केरो छ। वा, वा, वा। जेतालाल तारी देणगी तेरी रे। जेतालाल तार देणगी खुटेनी रे। वा, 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 वा। तार भक्ती धरा कोई लुटेनी प्रभु। वा, वा, वा। असो कार्य केगो छी बापू। शाबास। तार उपकार खरोखर फिटेवाळो छेनी। आहा। न असो संत हमार बंजारा सम पैर सुद्धा जमीन सुद्धा आवाळो छेनी। आयो छेनी, आयो। तो बापूर उपकार फिटेवाळो छेनी। आहा। ओ बापूर खरोखर अनमोल भविष्य वचन जे केगे तो साक्षात में करी घडरो छ। अरे वा, वा। आऊच, आऊच, आऊच मग। बाबू लागा। तुमची बापू लाखो हातेती। वा, वा, वा। उ खुटेनी सात पिढीत प्रभू। खुटेनी। हम कतराई खादेत खुटेवाळो छेनी। खुटेवाळो छेनी। उमरी पोरागडेर माई कतरा पंगत, महापंगतकारी कार्य, हा, हा। हजारो वेतो ओर हसाब छेनी। हसाब छेनी वा। 22 प्रांतेर लोक आता आवच, दर्शन लेन जाव, धुळी अंगारा खान जाव, कार्यक्रम निदाव, चलो जाव, चलो जाव छ रे। वा, वा, वा। ओरो अफाट शक्ती ओर नाम एम छ। हा, नी। तुझे अंगेर कडवं काई केरो छ। काई के? अरे, बाबू। केन प्रभु माया। वा, वा। प्रभु तार माया केनी कळेनी। कळेनी। देतो अजन देतो से खेळ तार हातेर माई। तारे हातेर, भगवान की काठी आवाज नहीं देती। आवाज नहीं देती प्रभु। वा, वा। खरोखर साक्षात जागृत बेटो ती तार उपकार फिट्याळो छे। तारे हातेर छ। तुझी काई केऊ से खेळ तारे हातेर प्रभु। वा, वा। खरोखर धन्यवाद लागे काही लोक प्रभु। वा, वा। मने भावे तोर मारू हाक। हाक। तारा मेन देशेन 22 प्रांत कोरे कळो असो अखंड संत जागृत बेटो उमरीगडेर माई। वा, वा। ता खरोखर, वा, वा। तार सारखे नी आवो छेनी। आयनी सात समुद्रे पर मला छेनी, सेवा भाई को गोरमाटीन देव छेनी। देव छेनी। वा, वा। तारे नामेर वर। खरोखर तार नामेर मारू तुकारी प्रभु। वा। चले माई भुकारी भिकारी हुबो छु। काळे मातेन का चुकली माफ कर। वा, वा। चूक जाव छा। हा। भाई प्रांतेम तोन कोई कळो छेनी। मदन काही करो छ। वा, वा। आजा सत जय जागे माई। खरोखर प्रभु। वा। तो देती आवता, लेती आवता, असो संत खरोखर हमेन मळेवाळो छेनी। हा, सब जगह संत आयेवाळो छे। आयेवाळो छेनी, मळेवाळो छेनी। वा, वा। कहा? हा। संतेर बोल अनमोल छे। अनमोल छे। बोले जसा चाले तसे वंदावे पाऊले। पाऊले। पण भजने खांदा को तो केवढी वेळे पर्या। वा, वा। भजनेरे माई बाबू के गोरे दादा। भजनेरे माई बाबू के गोरे दालाल। के गोरे दालाल। हे मन क्या दादा। धरावे दिसाल। पाने अरे बाला बाजार। प्रभु परमात्मा केगो छी। वा। आज वाणी हम पगे पगे में हरदारी छे। हे प्रभु। तार वो जे वाणी एकी खोटी पडेवाळ छेनी। छेनी। हमें चौथाच केवाता शिल्लक केवाळ छेनी। छेनी। हरी जागे नवी। बापू असे अनमोल भविष्यवाणी केगो छ। हा। ऊ केगो छ। हा। आज जगेर माई खरोखर वेरो छ। वा, वा। कलीर माई करोड मतलब बायन बेटा भारी रुपया कटो पाणी लगिया। हा, वा रे। आंगेर भविष्यवाणी से काही भविष्य भक्ती मेरे से केगो छ बापू। वा, वा। ओ बापूर बोल खरोखर फिटेवाळ छेनी। हा, वा। म्हणजे काही केगो छ। वा, वा। ए घर घर रे। काय रे भजन? वा, वा। घर घर रे हिंदे डॉक्टर। वा, वा। वही दुखेर फिकीर पर जाय कला को। हा, घर घर डॉक्टर जाय, डॉक्टर परख कोनी करा, बोलतू बोलतू मनक्या मर जाय। पलघडी मनक्या मर जाय। वा, वा। Kidney fail, heart attack, kidney fail वाला बीमारी आरी छ। वा, वा। वो बीमारी फरक कोनी प्रभु। हा। सत्य धर्मेती दया क्षमा शांती नम्रता रखाडो। वा, वा, वा। उमरीगडेन जाओ। हा। जेताबाई दर्शन लो, धुळमेर अंगारा खा। हा, सती याडी सामकी याडी कन जाओ। सती सामकी याडी कन जाओ, दर्शन लो, अंगारा खा। वा, वा। मरेमाई जगदंबा कन जाओ, दर्शन लो, अंगारा खा। वा, वा। काळ क्रमेन तमा सोबत आणो, तीन बीमारी नष्ट होई जावा। लाख जडी बूटी धडीम घालगो। घालगो। वा, वा। अरे उमरी पोराकडे म्हणजे जागृत संत बेटे उंदूर काय फिटेवाळ छेनी। हा, विश्वास करो, विश्वास। विश्वास करो। तन मन रे जाओ, उमरीकडे दर्शन अंगारा खा। वा, वा। बीमारी आणो छेनी। हा, रे। म्हणजे काही केगो। वा, वा। पंजाब मार गुरुजी आय कलागो। वा, वा। संतेर दी सोबतेर माई लावणो छ। धुळीर माई नाक्याळो छ, ओती बीमारी नष्ट जावाळा छ। हा, बरे। अंगारा खाओ, तन मन राव, विश्वास रखाडो। बीमारी, हा, बीमारी वर अंगारा नष्ट बीमारी कार्यक्रम आपणे गामेम क्या परिसरेम आवाळ छेनी। आय रे, आय रे, असे बोल छे। वा, वा। उजी बापू काई केगो? हा। सेवा सगुणी न भजते। वचन केगो प्रभु। केगो। वाज केगो तो का वेगो। हा। महाराज। काई नको काई? एक नानक्या भजन सांग, बोलन चलता। सांग याडी, याडी, सामकी याडी, याडी सतेरी, सतेरी, सतेरी। याडी सतेरी। अन्नपूर्णा माता माऊली छे। वा, वा। बाल गोपाल जेवण करेवा तीन मुठी चावळेर माई। वा, वा। हजार लोक जेवण करेवाळी याडी जागृत छे रे। हा रे। कारण भजन काई केलो छे। वा। सामकी याडी सतेरी दुनिया सतेरी। सामकी याडी सतेरी दुनिया परिचित वतारी। वा, वा। तुक्या पवार छेनी जेताले अस्तुरी। हा। अरे खरोखर सती जेती जतीरो। वा। भाग्यवान पुण्यान एक नंबर जोड रे। हा। खरोखर बंजारा समाज एक कुठे जागृत रे। हा। दादा नाम लाग मी तो। दादा नाम लागे मीठो। माऊर पडे बाई बेटो तर। हा। खरोखर, बाबा बदूर घर कोई वजे छेनी तोटो। वा, वा। असं अन्नपूर्णा जगेर माई मारी याडी नाम करगी बापू। करगी याडी को नाम करगी साहेब। संगत तारी गोडी। संगत तर गोडी सारी जगेर मोठी संगाची तार जोडी। वा, वा। बदुला के अन्नपूर्णा माऊली सारी जगेर माई नाम करगी। हा। आणि खरोखर याडी। वा। समका दतारी गोडी सारी जगेर मोठी याडी र। वा, वा। समका प्रभातीर बोर नाक दामणी गोबर। हा। ओडा चाला दर किती गाव वर। वा। आ जगे माई आबे तणो। जगे माई अमर अन्नपूर्णा माता जगे माई नाम करगी। वा, वा। आणि खरोखर आपणे समोर आबे तणो वेडे वाकडे भजन गाय। वा, वा। भजन कमी जास्त चुकू बी देवे की बेटी माता बेटी मार भजन बरसात। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। अरे, केरो फोन करो।